जातारू फगुआ के बहुत लोग के बहुत गाना आयल भाई। जब पावर स्टार पवन सिंह के गाना आयल तो सब छिटा गई। काहे से कि पावर स्टार का भैया हुजूम बा बिहार में, जन सलाह बा पावर स्टार पवन सिंह के खाली नाम से ई हमारा बतावे की जरूरत नहीं है। लेकिन पावर स्टार पवन सिंह के एगो भैया बहुत खतरनाक लाजवाब फंटास्टिक गाना आयल बा, जौन गाना के नाम हो का कइलू जान भैया। पवन सिंह के में स्वर झलकता अपना साइड में बड़न पवन सिंह। साइड होली गाना पावर स्टार पवन सिंह के आइल बा। आई गाना में फीमेल गायक बड़ी अनुपमा यादव, बिहार भोजपुरी इंडस्ट्री के शेरनी गायक अनुपमा यादव। कहे कि अनुपमा यादव को पवन सिंह से बहुत गाना आइल बा, बहुत हिट बा। एक में फिर डांसर बड़ी क्वीन सालनी के एकदम जलावा पावर स्टार पवन सिंह साथे इनको जोड़ी हिट होता भाई, मार्केट में एकदम ब्लास्ट होता है। पवन सिंह के भैया गाना एकदम बवाल बा बवाल। पवन सिंह ऑफिशियल चैनल से एक बार जाके एक बार सुनल लोग, प्यार दुलार बरसा दे लोग पावर स्टार पवन सिंह को गदगद हो जाए। 2 नंबर पर तो ट्रेंडिंग में बाटे, कम से कम 1 पे आ जाए चाहिए भाई। पावर स्टार के एकदम शान बा, सब कुछ छितरा गेल पवन सिंह के आगे।